एका तू एकरा के बैठा के कोयला काहे तोड़ता? आज से घर में जौन आदमी के काम बा उहे करी और जौन औरत के काम बा वो सब हमने मिल के करा। हमने सब मिल के मतलब हमरो के काम करे के पड़ी? मर्जी हुई तो कर दिया ना तो हम ही कर ले। तू ही सब काम करबो? तोरा के पता बा काहे गुंगा के साथ तोहर शादी करा के घर में लेके आइल बानी? कुछ मालूम बा? ना बोली है तो पता कैसे चला? कल सुबह एकर पिताजी के साथ तू बैठल रहलू, एकर पिताजी ना बतैले तोरा के? का बताइए ऐसन का बात बा जे आप लोग बता ना सके नी? ठीक बा जब ही तह के ना बतावे के चाहता रे तो हम ही बताए। रुकी माँ, पहले हम चल जाए। सुना, अगला महीना के 7 तारीख के हमारे इकलौता बेटा शंकर के बियाह बा। दुल्हन के तो देखले ही बाड़ू, करोड़पति बाप के इकलौती बेटी बाड़ी ओकरा साथे हर समय एगो आया रहेली। हाँ, कल रात हम ओकरा के भी देख ले रहे। हाँ, उहे आया के काम करे खातिर वो गुंगा के साथे बियाह करवा के तोरा के ले लेगा। बहुत अच्छा कहना। आपके उपकार के प्रतिदान एक दिन जरूर दे। बकवास बंद करके अब सुना, नंदू के काम अब नंदू के ही करेगा। ना माँ, जब तक वो बड़ घर की बेटी ना आ रहल बाड़ी तब तक आपके बेटा के सब काम। ओह, तो आपके बेटा नहीं किया ना? ना, ऐसा लड़का हमारे बेटा कबो ना हो सकेला। वो तो आपके देख के ही पता चलेगा। आज तू मायके जेबू? हाँ, काहे? पापा से आपके और कुछ हो पैसा चाहे गहना लाके दी का? हाँ। जानत बाड़ू बहू, हमार उम्र हो चुकल बा, शायद और ज्यादा दिन न जी पाई। यही सब झमेला में अब हम ना पड़े के चाहत बानी। आप चिंता मत करी बाबूजी, कल आपके बेटा के हम वचन देले बानी। कोई चाहे कुछ हो कहे, हम सब कुछ सह ले। घर जात पड़ो, वहाँ तोहार माई बाबू तोहरा से जाने के चाहिए कि तोहार ससुराल वाला लोग कैसन बाड़े, तब उनकरा से का कहबू तू? हाँ, वो और नया का कहे, पति गुंगा बा और ससुर बा चिटिंग बाज। बाबूजी, जिनका बारे में आपके कुछ पता नहीं है। हमरा साथे चिटिंग बाजी करके 30,000 रुपया नगद और 5 तोला सोना ले गिल बा। ओकरा बादो कहत बाड़ू के तोहार ससुर के बारे में पता नहीं है? नहीं के पता आपके। हमार ससुर जैसन केहू बाही ना। आप चाहे झूठ कही चाहे धोखा कहली, जे कहले बा वो बाड़ी आपके दामाद के सौतेली माँ। सौतेली माँ? का बोला तारू? तोर सासू माँ नंदू के अपन माई नहीं खे? ना, वो जब 6 साल के रहले तब उनकर असली माई मर गई। सुना सावित्री, जे होवे के रहे हो गई। हम एगो बड़ा वकील से बात के ले बानी, तोरा बच्चे के रास्ता निकाल ले बानी। तू लोगन के नाम पर एगो चिटिंग केस के मुकदमा कर दा, तुरंत डिवोर्स मिल जाए। डिवोर्स? उनका बोले आवत रहे, अचानक से एगो दुर्घटना हो गई। जब आवत रहे तब बोलत रहे, अब तो ना बोले आवेला ना। ला, ई पर साइन कर दे। डिवोर्स के ही फॉर्म अपने पास ही रहे दी दीदी, भविष्य में शायद आपकी जरूरत पड़ जाए। माँ, अब हम चले तानी। सावित्री, अभी तैलू? हाँ, अभी जाता रू? कुछ खा पी ले तू। शादी के बाद आवे के पड़ेला, यही से आइल बानी। खुश रह। हम सारा जिंदगी तोहनी के आभार मानब माँ, जे तोहनी हमके ऐसन पति ला के देलू। बहू, बहू। बड़ भाभी दरवाजा खोली। ओ बड़ भाभी, बड़ भाभी दरवाजा खोली। बाबूजी, आई। बैठी।
मीनू बताउलस कि तू लोग वहां से जल्दी चलैला, तो इतना जल्दी आवे की का जरूरत रहे? आ गई नहीं माने। ओह, समझ गई ले। जरूर तुहार घर में नंदू के बारे में कुछ बोलले हो किए। हाँ, इनकरा बारे में केहू कुछ बोली तो हम ओकरा साथे संबंध ना रखब, चाहे वो बाबूजी हुई हैं चाहे केहू और। तुहार पापा के इतना बड़े को सपना टूट गई। जब हम इनकरा के मान लेले बानी तो केहू और बोले वाला के होखेला। तू लोग वहां पे कुछ खाके ना आइल बाड़ा का? ना। देखा था मीनू, रसोई में कुछ खावे खाते रखल बा का? देखा तानी ना, कुछो नहीं किया। रसोई में सिर्फ 3 लोग के खाना बचल बा, वो खाना ना दिहल जाए। काहे? हमनी सबके खाना तो हो गइल बा। 3 लोग के खाना जब बात हमर भाई पुलक अपन पत्नी और बच्चा संगे आवता, वो खाना ओकरे ला रखल बा। अचानक को लोग आ रहल बाड़े? अचानक कहाँ आवता रे? हम ही ओकरा के 4 महीना के छुट्टी लेके बोलेले रहनी। जल्दी शंकर के शादी बा, ये सब संभाली के। वो लोग जे आ रहल बाड़े, वो लोग रहिए का? वो व्यवस्था भी हम कर देले बानी। नंदू अपन बीवी के लेके 4 महीना सीढ़ी के नीचे रहली। मछली ले लो ओकरा दा। तब से आप एकरा तरफ ऐसे घूर घूर के काहे देख रहल बानी? ना ना, देखत है कि सोचत रहनी कि गुंगा नालायक नंदू के किस्मत कितना अच्छा है। मामा मामी के अंदर बिठा के माँ दरवाजा बंद कर देनी है, तब तक आप दोनों खा ली। इली तो सब कॉलेज के टिफिन के पैसा बचा के रख ले रहनी, वो ई तरह से काम आ जाए सोच ले ना रहनी। सब भगवान की लीला बा। जेकर पिताजी से नगद 30,000 रुपया और इतना सारा गहना लेके आइला, भूखा रह के अब सारा रात काटे के पड़ी।
सुनी, छोड़ दी, छोड़ दी, छोड़ी। उठी, छोड़ दी, छोड़ दी, कानल वाली ना। ऐसा मत करी, छोड़ दी, छोड़ दी, छोड़ दी। हमार बात मानी, हमार बात मानी, छोड़ दी, छोड़ दी। आप अपन घर चल जाएं, न तो घर के सब लोग जाग जाइए। ठीक बा, तोरा देख ले। टीका, आपके तो बुखार बा। चलिए।